तो संगवारी हो, हमर बीच अभी अमलेश नागेश यानी कि भैरा काका के ओकर धर्म पत्नी है, ओकर मौसी जी है। तो एकर मन से हमन बात करबो ये फिल्म के बारे में, कैसे ये मन फिल्म देख के निकले है। रायपुर के श्याम टाकीज के ये माहौल हरे, देख सकत हो। और एकर मन से हमन जाने के प्रयास करबो कैसे लगिस फिल्म ए मन ला। भाभी, सबले पहले आप मन ला बहुत बहुत जय जोहार, स्वागत है। जय जोहार संगवारी हो सब झन ला। आपो मन के स्वागत है मौसी जी। जय जोहार सब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, और सब जल्दी जल्दी हंडा पिक्चर के टिकट कटवाओ और आके शान बढ़ाओ यहाँ के। कैसे लगिस तुमन ला फिल्म ह? बहुत बढ़िया, एकदम अच्छा लगिस हे, बहुत अच्छा। सबो फिल्म ला देखत हो अमलेश नागेश के? हाँ, सब में देख, सब पूरा। तो भाभी, आप मन बताओ, कैसे लगिस आप मन ला फिल्म? बहुत अच्छा लगिस, बहुत कॉमेडी हवे और सब देखे बर आहू। अच्छा, तो भैरा काका, आप मन ला बताए होही कैसे लगिस, मतलब कोन ला देख के सोचे रहिस होही कि मोला भैरा काका के रोल करना है? हाँ, बहुत चलथे, वो अपन से सोच लेथे। हाँ। फिर भी तोला बताए होही, काबर भाभी आप ओकर धर्म पत्नी हरव, साथ में रहिथव, जाना तो कोनो ल देखे रहिस होही? नहीं, बस ऐसे ही वीडियो बनात बनात कोई भी, मतलब, का कैरेक्टर बनाओ, ऐसे करके तो भैरा काका बना ले। अच्छा। हाँ। तो आप मन ओकर हर पिक्चर ला देखे बर आथव? हाँ, सब पिक्चर ला देखे बर आथव। अच्छा। भैरा काका ल जानथस नहीं? हाँ। कोन हरे भैरा? पापा। अच्छा, तोर पापा है? हाँ। अच्छा, हंडा मिलिस कि नहीं मिलिस हंडा? मिल गए। मिल गए। कहाँ है हंडा? जल्दी से वापस। गाड़ी में, गाड़ी। पापा ले गए हंडा ला। हाँ। चलो ठीक है।